ए गन्ना के तोड़ाई करथव, त तोड़ाई करत करत गन्ना चुहके के मन करथे कि नहीं करे? हो, होथे ना, अब काम करबे त तो चुहे के मन होही, चूसे के मन। जी, जी। ठीक, ठीक। काम करबे त चूसही चे। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज मैं आए हवं छत्तीसगढ़ के कबीरधाम जिला में, और कबीरधाम जिला के गन्ना के जो है आप मन देख सकत हो, मोर पीछे दिखाई देत होही आप मन ला, गन्ना के ये खेत हरे। हमर बीच में ये खेत के जो है मालिक है, और आज जो है गन्ना के तोड़ाई करत हे मन ह। किसान ये हमर बीच में उपस्थित हे, उखर माध्यम से हमन ह जाने के कोशिश करबो कि जो गन्ना के खेती हे, कैसन टाइप के होथे, कैसे लगाया जाथे, सब कुछ ला जो है ये वीडियो के माध्यम से आप मन ला देखे बर मिलही। तो बिल्कुल संगवारी हो, बने रहो हमर ये वीडियो में। तो हमन ह जानथन ये गन्ना के जो है खेती होवत हे, जो तोड़ाई होवत हे, एखर जो है शुरुआत में कैसे लगाया जाथे, का कुछ एखर जो है प्रोसेस होथे, सब कुछ ला हमन ह जानथन। भैया, सबले पहली तो अपन नाम बताहू, ये कौन गांव हवन हमन? नरेश कुमार। कौन गांव हरे हा? गांगपुर। गान? गांगपुर। गांगपुर। ये जो गन्ना के जो तोड़ाई करत हो, ये कौन से वैरायटी के गन्ना हरे, एला बताहू आप मन ह? ये है 265 है। 265 हरे ना? हाँ। अच्छा, अब ये बताओ आप मन ह, जैसे गन्ना के जो है आप मन ह उगायल धरे हो, शुरुआत में जो है का का जो है करे ल पड़थे? जैसे जमीन के हमन चयन करथन, तो कैसन प्रकार के जमीन में जो है गन्ना के जो है उपजाऊ अच्छा होथे? हरा भूरा दोनों मिट्टी में हो जाथे, उपजाऊ है। लेकिन ओला चार पांच बार जोताई करे ल पड़थे। अच्छा। ओखर बाद में वो फिर बीज ला डाल के, पानी डाल के, खाद डाल के, फिर छोड़ देथन। अच्छा, तो बीज के व्यवस्था कहाँ ले करथो, कहाँ ले लाथो बीज? बीज अपन यही पुराना रहे रहिथे वही। अच्छा, पुराना बीज रहथे। हाँ। तेहा से। नया भी आथे तो नया भी डाल देथन। अच्छा, नया भी आथे तो, हाँ, नया भी डाल देथन। तो ये जो आपके जैसे इलाका में मैं देखता हूँ, कबीरधाम जिला में तो बहुत सारा शक्कर कारखाना है, गुड़ के फैक्ट्री है। हाँ। तो ये जो क्षेत्र में कौन कौन से वैरायटी के जो है गन्ना ज़्यादातर लगाथे और फैक्ट्री वाला मन कौन से वाला ज़्यादा लेथे? अभी तो ये साल 085 लेथे, पिछले साल तो सब ला लेत रहिस हे। हाँ। अच्छा, ठीक, ठीक। जैसे गन्ना आप मन लगात हो, तो गन्ना लगाए के प्रक्रिया कैसे होथे, एला बताते हो, कैसे लगाए जाथे? शुरुआत में खाद वाद के जैसे छिड़काव के बात करन, और पानी के जो व्यवस्था है, कतेक बार डाले ल पड़थे, और एला बताओ आप मन ह। वैसे तो 2-3 महीने हो जाता है तो खाद को डालते हैं। और उसके बाद पानी पाँच-छः बार लगता है। हाँ, हाँ। कौन से खाद एमे ज़्यादा डाले जाथे? वो सबो खाद डालथन, डीएपी डाल देथन, राखड़ डाल देथन, मिक्स करके, थोड़ा-थोड़ा करके। अच्छा, अच्छा। हाँ। अब एमे जैसे बात करन तो गन्ना में कुछ ऐसे बीमारी के भी जो लक्षण दिखाई देथे कि नहीं? हाँ, देथे ना। कैसन प्रकार के? वो बीच वाले, सोंधी वाले जो कटथे ना, हाँ, हाँ। बीच पोत को काटथे, ओखर बर दवाई डालथन। हाँ। अच्छा, तो ये जो गन्ना के जैसे खेती है, कतेक महीना में जो है, मतलब, हो जाथे के ये जो सालाना खेती है, ये कैसे टाइप के हरे? यही महीना में कटथे और यही महीना में लगथे, दोनों हो। अच्छा। एक साल में ही लगथे। अभी जैसे मान के चलन, अभी दिसंबर के महीना, हाँ, चलत हे, अभी दिसंबर के महीना में आप मन काटत हव, हाँ, और दिसंबर के महीना में ही लगाए जाथे, लगाए जाथे, 1-2 महीना पीछे, आगे, हाँ, पीछे भी हो जाथे। थोड़ा बहुत हो जाथे। हाँ। जी, जी। और ये जैसे गन्ना के जैसे आप मन ह देख सकत हो संगवारी हो, मोर कैमरामैन ला मैं बोलना चाहूँ, एक बार जो है अपन कैमरा ला घुमातिन और दिखातिन ये खेत के जो है नज़ारा ला कि आखिर गन्ना के जो है तोड़ाई किस प्रकार होथे। और यहाँ सब जो है किसान मन आए हुए हैं। कतना एकड़ में आप मन ह लगाथो लगभग, बात करें तो गन्ना खेती कतक एकड़ में करथो? हमर 12-13 एकड़ में गन्ना खेती है। अच्छा। हाँ। और गन्ना के खेती के अलावा और अन्य फसल लेथव कि नहीं? हाँ, लेथन, धान वान लेथन। हाँ। तो ये साल गन्ना के खेती के यदि बात करन तो पिछले साल के मुकाबला में ये साल कैसे है गन्ना के जो है आप मन के फसल है? फसल तो ठीक है। हाँ। अच्छा। और जैसे अभी गन्ना आप मन लगाथव तो एखर जैसे बेचे के व्यवस्था कैसे करथव आप मन ह? डायरेक्ट कारखाना में लेके जाथव कि अन्य जो है कोई माध्यम से आप मन ह बेचथव? गुड़ फैक्ट्री में भी देथन और शक्कर कारखाने में पर्ची देथे, शक्कर कारखाना में देथन। अच्छा। हाँ। तो का हिसाब से एखर जो है बेचथव, मतलब कैसे जो है प्रति क्विंटल के हिसाब से भी का रेट चलत हे यहाँ? अभी तो रेट चलत हे वहाँ शक्कर कारखाना में निर्धारित रेट है और ये गुड़ फैक्ट्री में कम ज़्यादा करके लेते हैं। अच्छा, निर्धारित रेट कतेक है अभी, मतलब जैसे अभी आप मन जो लगा हो ओखर? 300 से कुछ पर है, फिक्स है। 300 से मान चल। अच्छा, अच्छा। बोनस वोनस भी देथे। अच्छा, बोनस भी मिलथे ना? तो जैसे ये इलाका में हमन बात करन तो गन्ना के खेती अधिकतर होथे, तो आप मन ह जैसे गन्ना के खेती करत हो, तो ऐसे कुछ आप मन ला कई ठन जो है दिक्कत के घलोक सामना करना पड़त होही, जैसे कुछ लगा हो तो ले में दिक्कत होथे कि रेट में कम ज़्यादा ऐसे होथे, हाँ। तो एखर कुछ बारे में बताहू। रेट में दिक्कत होथे। जितना मेहनत है उससे उतना तो मिले नहीं। नहीं मिले, ऐसे है। अच्छा, जैसे जे हिसाब से जो मेहनत लगथे गन्ना के खेती में, वो हिसाब से कभी-कभी जो है कम रेट घलोक मिलथे। हाँ। जी, तो जैसे अभी ये गन्ना के जैसे बात करन तो कतेक एखर हाइट होही, ऊंचाई कतेक फीट के हे? एखर ऊंचाई है वही 6 फीट, 7 फीट के आसपास आथे। जी। और वो दूसरा साल के थोड़ा सा कम आ जाथे। हाँ। अच्छा, एमे एक बात भी है कि जैसे अभी आप मन गन्ना के तोड़ाई करत हो, तो ये भी हमन ला देखे बर मिलथे कि पहली बार जैसे गन्ना लगात हन, तो दूसरा बार में भी जो है वही छ फिर जामथे, ऐसे कुछ होथे? हाँ, दूसरा जामथे ना। अच्छा। पहली बार लगाए, उसके बाद दूसरा साल भी जामथे। वही छ? वही जाम जाथे। अच्छा। तीसरा साल भी जाम जाथे, लेकिन नहीं राखन। नहीं राखव। हाँ, कम ज़्यादा होथे। अच्छा, कम ज़्यादा होथे ना। चिल्हर में बेचथव कि नहीं बेचव ए डहन? चिल्हरों में भी बेचथन। अच्छा। कभी कभी जूस वाले आथे ना, हाँ, हाँ। चिल्हर में बेच देथन। जी, जी। हाँ। जी, बहुत बहुत धन्यवाद, आप मन ह जो है गोठ बात करे हो और सुघर जो है जानकारी दे हो, खाली आप मन के बहुत बहुत धन्यवाद। तो देखे हो संगवारी हो आप मन ह कि आखिर गन्ना के जो है खेती के बारे में किसान भाई ह गोठियाइन हे, बताइन हे। ये देख सकत हो हमर बीच में अउ दाई हे जो है गन्ना ला भी जो है, का कथे, एमे जो है अभी तैयार करत हे, तुड़े हुए गन्ना ला सफाई करत हे, जो आप मन ह देख सकत हो। तो अउ कतेक दिन से ये गन्ना खेती करत आत हो दाई, बताओ? खेती करत गन्ना के हमला 30 साल हो गए। 30 साल हो गए? हौ। एखर पहली अउ का खेती चलत रहिस हे? एखर पहली चना हे, बटुरा हे। ये खेती चलत रहिस हे, गहूं हे। हाँ, हाँ। ये चलत रहिस हे। अच्छा, तो गन्ना खेती से कतेक संतुष्ट हो, खुशी मिलथे गन्ना खेती करे से कि अन्य जो फसल के खेती? मजदूरी ना बढ़ गए, मजदूरी से नहीं लाभ होवत हे, तेखर सेती हमर रेट ला कम लेवत हे सरकार ह। अच्छा। अउ मजदूरी के ज्यादा बढ़ गए, ओमा आमदनी ह नहीं हो पात सकत हे। अच्छा, आमदनी अभी कम है मान के चलन। ठीक, का नाम है दाई आपके? कलीबाई चंद्रवंशी। अच्छा। गांगपुर, पंचायत गांगपुर, पिपरिया थाना। हाँ, हाँ, हाँ। कवर्धा जिला, कबीरधाम, कवर्धा जिला। जी, जी। तो ये गन्ना के तोड़ाई करथव, तो तोड़ाई करत करत गन्ना चुहके के मन करथे कि नहीं करे? हो, होथे ना। अब काम करबे त तो चुहे के मन होही, चूसे के मन। जी, जी। ठीक, ठीक। काम करबे त चूसही चे। गन्ना के जैसे कटाई करत हे, कटाई करे में जो है, कते, मतलब, आजकल तो अब जैसे धान है, सोयाबीन है, उखर मन के जो है कटाई के मशीन आ गए है। गन्ना के मशीन है कि नहीं है, आथे कि नहीं आए धान कुछ? नहीं आए है, नहीं है। नहीं है? हाँ, हमर छत्तीसगढ़ में नहीं है, कबीरधाम में नहीं है। नहीं है। कटाई के नहीं है। हाँ। हो, कटाई के ना नहीं है। तो हाथ से ही काटना पड़थे? हो, हाथ में। अच्छा। हाथ में काटना पड़त हे। हाँ, हाथ से ही काटना पड़थे। और काटे में मतलब मशीन के व्यवस्था होना चाहिए, है नी? हाँ। ताकि थोड़ा सरल हो सके। हाँ। जी, जी। मजदूरी है तक ना, थोड़ा सा अब सबसे देखत हे। जेने हा सहूलियत होए, तेने अच्छा, ऐसे कह के। हाँ, हाँ, सहूलियत ला सबो देखथे। हाँ। जी। मजदूरी मौका में नहीं मिला है। हाँ, हाँ, हाँ। हाँ। जी, जी। ज्यादा खेती बाड़ी राखबे ना, तो मजदूरी नहीं मिलत हे। ओखर लिए परेशानी होथे। जी, जी, बहुत बहुत धन्यवाद दाई। तो देखे संगवारी हो, दाई के जो है गोठ ला, ओखर मन के कहना है कि मेहनत के हिसाब से जो है दाम नहीं मिल पाए और अभी जो है ये दो खेत में हमन ह गन्ना के जो कटाई होवत हे और ये देख सकत हो आप मन ह, सब लाइन से जो है लगे हुए है ये गन्ना ह। और ये भैया जो है धरे है फरसा कथे ला, ये देख सकत हो, ये फरसा हरे। अब एमे जो है हंसिया में नहीं बने काटत, काबर कि ये जो है थोड़ा वजनदार भी होथे और काटत अच्छा बनथे तेखर। हाँ, तो ये फरसा में ही होथे जो है कटाई ह। तो कतेक दिन से जो है ये बात करन तो काटत हो ये गन्ना ला? एला? मतलब 5-6 दिन हो गए। 5-6 दिन हो गए। हाँ। अच्छा, एला फरसा ही कथे नहीं कि अउ कुछ कथे? हाँ, फरसा कथे। जी, जी। तो एला हंसिया में काट सकथन कि नहीं? मतलब जमीन से नहीं कटाए, मतलब दूसरइया में कटा सकत, जैसे रेरत टाइम। जी, जी, बिल्कुल काट के दिखाओ हमर संगवारी मन ला। ये देख सकथो संगवारी हो, भैया जो है कैसे काटथे तेला आप मन ह देखो अच्छा से। ये ला जो है मतलब एकदम जड़ से काटे लगथे ना। हाँ, ये देखव आप मन ह, कइसे ये गन्ना के कटई अइसे होथे। आज आप मन ला हमन ह घर बैठे जो है दिखात हन गन्ना के जो है कटाई कइसे होथे ओला। और वो लाइन से एक बार मोर कैमरामैन ला बोलना चाहूँ, पूरा खेत के नज़ारा दिखाए और ओमन भी जो है जाने, ताकि गन्ना के कटाई कइसन होथे। अब ये जो गन्ना आप मन ह देख सकत हो, गन्ना के जो खेत हे, गन्ना जइसे लगे हुए हे, तो एखर बीच में अपन ह जा पाना मुश्किल हे। हाँ। काबर कि ये में जो है हाथ पैर कटा जथे। हाथ पैर कटाए के डर हे। हाँ। तो काटत काटत ही अइसे अपन ला निकलना हे। तो हाँ। जइसे गन्ना ये बड़े हो गए हे, तो एमे दवाई, खाद वाद डाले बर जाए लगथे कि नहीं लगे? नहीं लगे। नहीं लगे। नहीं, छोटे रथे, वही में सब जो है। ये 3 फीट, 4 फीट तक बन जाथे बस। अच्छा, जहाँ वो 4-5 फीट से ऊपर होइस, मतलब नहीं बने। नहीं बने ना? घुसते नहीं बना अंदर। पानी के जइसे बात कर तो कतेक बड़ा हो जाथे, ओकर बाद पानी के डाले के जरूरत? 3-4 फीट, जइसे बरसात आ गए तब नहीं लगे। नहीं लगे ना? हाँ, जइसे गर्मी के दिन आ गए फिर बाद में पलो सकत है। हाँ। चलो, का रोजी चलत अब ये डहन गन्ना, जइसे काटे बर आत इखर मन के? 150 चलत हे। 150 चलत हे। के बजे से आथव, के बजे जाथव? 7:30 बजे से 11:30 बजे तक। अच्छा, सुबह 7:30 से? 11:30। बस? ओखर बाद 2:30 से 5:30 बजे तक। अच्छा। अच्छा, लंच के समय हरे, मतलब खाना के समय? हाँ, 11:30 बजे घर जाथन, फिर 2:30 बजे आथन। अच्छा, चलो ठीक है। का नाम है भैया? मोर राजा यादव। राजा यादव। चलो, बहुत बहुत धन्यवाद राजा भाई। ये देखव, ये तरफ भी जो है तोड़ाई होवत हे। ये देखव, कइसे तोड़थे तेला देखव भाई, मतलब कइसे कटाई होवत हे, ओला भी देख लव आप मन ह। दाई, का नाम है आपके? प्यारी। हाँ? प्यारी। प्यारी बाई। कौन गाँव रहिथो? रामपुर। रामपुर? अच्छा, कै साल से जो है गन्ना खेती करत हे, तेमे आप मन ह लगे हुए हो? दसों साल हो गए। दसों साल हो गए ना? हाँ। अउ धान वान लगाथे तेल, जाथो नहीं लुए बर, मिंजे बर? हाँ, सब काम करथन। सब काम करथो ना? हाँ। अच्छा, चलो ठीक है। तो गन्ना के तोड़ाई में कतेक मेहनत लगथे, का है, एला बताओ। बिकट मेहनत। अच्छा। धान ले ज्यादा मेहनत है गन्ना में का? चलो ठीक है। ले ठीक, ठीक है, ले काम करो दाई। तो संगवारी हो, आप मन देखे हो हमर ये वीडियो के माध्यम से आप मन ला देखे बर मिलिस होही गन्ना के खेती के बारे में जानकारी मिलिस होही। तो हमर ये वीडियो आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ। ये वीडियो ला अधिक से अधिक जरूर शेयर करो।